रुक जा ना, झन जा, रुक जा ना, हाँ, रुक जा ना, झन जा ना। ए भइगे जात हों, मैं नइ रुके सकूँ। रुक जा ना, रुक जा ना, हाँ, रुक जा ना। हाँ, हाँ, मोरे संग अइसने काबर होथे, मैं का करूँ, बता ना, मैं का करूँ? बता लच्छी, आज कहाँ जाबो? मोर गर्लफ्रेंड बलाए हे, चल ओही मेर मिले बर, ओकरे कन जाबो चल। कहाँ मेर बलाए हे? अउ मैं का करहूँ तोर संग में जाके साले, जा ना ते अकेला, तोर गर्लफ्रेंड बलाए त। ओही बे संग में जाबे त अकेले जा रे, डर लागथे। अबे साले डरपोकना कहीं के। कहाँ मेर बलाए हे बता तो पहिली। ओ तरिया हे ना, ओ मेर नहीं बलाए। तरिया के पार हे ना, ओहू मेर नहीं बलाए। अबे खेसवा, साफ साफ बता ना, कहाँ मेर बलाए हे? ओ तरिया के पार के खाल्हे में बलाए हे। हाँ, अइसे साफ साफ बोला कर ना, खसवा कुकुर। मंझनिया बलाए हे यार, मंझनिया अकेले जाए में डर लागथे, ओकरे बर चल तहूँ संग में कहत हों। त ओकर गाँव के सहेली लेके आही कि अकेला आही ओहा? काबर बे? अबे ओहू ओकर सहेली लेके आथे, त महूँ ओकर संग थोड़ा नैन मटक्का कर लेथे, अकेला वहाँ का करथे ना? ले ना, आज जाके मिलबो त कबो तोर सहेली ल घलो लेके आबे कहिके। वाह रे कुकुर, आज जाबे त कबे, त फेर कब मिले बर बलाही तोला ओहा? ले चल ना पहले, चल ना रे, चल ना संग में, डर लागथे के, चल ना बे। अरे जाहाँ, लेकिन मझने तो होन दे, अभी तो 9 बजत हे। ले त ठीक हे, त मझने जाबो 12 बजे। ले ना ठीक हे, चल तब तक नहा खा लेथन, चल। भारी खुश होत साला कुकुर कहीं के, गर्लफ्रेंड मिले जात हों कहिके। नहीं यार, नहीं होत के। दांत ला काबर खेस खेस के निपोरे हस त? मोर दांत तो निपोराय रथे, जानत हस का? ए चल, एती छोड़, चल जाबो, फेर लेट हो जाही, चल तो चल। ए टुरा ला जल्दी आबे कहिके कहे रहें, अभी तक ले नहीं आइसे। मैं आ गए। बड़ काम कर डरे दांत निपोरवा कहीं के, अतका लेट में आए हस, मैं आ गए कहिके दांत निपोरत हस त। अउ अकेला आबे कहे रहें ना, कोन ला संग में लेके आए हस ते हर? ओला काबर लेके आए हस ते? कुछु नहीं, गलती से लेके आए हों। इसमें कौन मिले आथे? ये टुरा ला संग में लेके आओ, हैं, बता तो। बुद्धि के नहीं का तोर? हैं, के नहीं से लेना टुरा, महूँ जाहूँ, महूँ जाहूँ, चल तो कइसे मिलथों, कइसे मिलथों, किस तना लेना संग में। वाह रे साले खसवाहा कुकुर, तोला मैं कब कहे हों कि महूँ जाहूँ, महूँ जाहूँ, तुम कइसे मिलथो देखे बर कहिके साला। अपने से डर लागथे, डर में हाँक डारथों कहिके से, अब बनक लाइन से उल्टा कहा। हो गे ना, चुप ना यार, ते हर यार। ले बता, अतकी ठाड़ मंझनिया में काबर बलाए हस मोला? बात बहुत दुख के हे, कइसे बताओं तोला? मुँह में बताओ, कइसे बताबे? मुँह में बताओ रे, दांत निपोर कहीं के। मोर ना रिश्ता तय हो गे हे। रिश्ता तय हो गे त का हो गे? हो दे तय, हमला का लेन देन ओकर से, हैं? अरे कोलिहा, मोर बिहाव होने वाला है, मोर बाबूजी हा मोर बिहाव करने वाला है। तो का हो गे? तोर बाबू तोर बिहाव करत हे त करन दे ना, ओमे का हे? अरे टुरा, मोर बिहाव होत हे, मोर बिहाव। अबे साले कुकुर, ओकर बिहाव होत हे, ओकर बिहाव होही त तोला छोड़ के चल दिही, वो तोर गर्लफ्रेंड नहीं रहे। बिहाव इसने कइसे कर दिही तोर सियान, तोर बिहाव हे, कइसे कर दिही? करथे तइसने कर दिही, तोला तो चल चल मोर हाथ ला मांग ले, मोर बाबूजी तो चल चल कहे त ते नहीं जात हस। अब धर कांदा ला। अब ते मोला छोड़ के चल देबे, मैं कइसे करिहूँ, मैं कइसे जीहूँ तोर बिना? ते मोला धोखा दे हस, नहीं, ते मोला छोड़ के दूसर कन बिहाव करत हस, नहीं। तोर सही, तोर सही दगाबाज टुरी मैं ए दुनिया म नइ पाहूँ, पाहूँ रानी। तोर सुरता ला कइसे भुलाहूँ रानी, तोर सुरता ला कइसे भुलाहूँ। रे कुकुर, मैं तोला धोखा वोखा नइ देके, मोर पिताजी मोर शादी तय कर दिस त मैं का करहूँ? तोला जाके मोर हाथ मांगना रहिस ना, मैं तोला कहे हों ना, चल चल मोर पिताजी मोर हाथ मांग ले, हाथ मांग ले कहिके। मैं का करहूँ, मोला बेवफा कथस त। हाँ चल, मैं भी यहाँ तोर पिताजी कना तोर हाथ मांगे, चल। बड़ा अभी जात हे, अब बहुत देर हो गइस नहीं, अब कुछु नहीं होय, समझे? करन दे न मोर बिहाव हे। मैं अइसे नहीं होन दंव। का करबे, नहीं होन दस रे, बता। मैं ना अइसन काम करहूँ, ये भाई का करहूँ बता ना ते रे भाई, का करहूँ बता ना रे। ते तोर मन लागत इसने कर, मैं जात हूँ। आ जाबे, परन दिन मोर बिहाव हे। कोटकोट ले सुरा बाहिर खा लेबे अउ खा के चल देबे। मोला पता हे ते कछु करे नहीं सकस। रुक जा ना, झन जा, रुक जा ना, हाँ, रुक जा ना, झन जा ना। ए भइगे जात हों, मैं नहीं रुके सकूँ। रुक जा ना, रुक जा ना, हाँ, रुक जा ना। मोरे संग अइसने काबर होथे, मैं का करों, बता ना, मैं का करों? अरे रुक जा, परन दे, ओकर बिहाव कुछु न कुछु करबोच। ओकर बिहाव हो जाही त करबो गा, जल्दी करो भाई, चल ना कुछु करबो, कुछु आइडिया बता ना। मोरे साथ काबर अइसने होथे? का मोर से भूल होगे, मया मोर छूट गे, जिनगी मोर अधूरा होगे, ओही डाल टूट गे। अरे, अरे, ते झन रो, मत कर, कुछु करे लेबो रे पगला। चल तो ओकर बाप ले मिलबो, चल। मोर गर्लफ्रेंड के बिहाव कर के चल तो कुटकुट्टा करके मारबो ले, चल तो चल भाई, चल रे। बड़े साला डरपोकना कहीं के मार डारत हे। गर्लफ्रेंड लेके जब 12 बजे मिले आबा तो सके नहीं तरिया पार में, अउ बड़े ओकर सियान ला मार डारहूँ कहत हस। तो कैसे करों, मोर गर्लफ्रेंड भगा के ले जाऊँ का? कहाँ भगा के ले बता तो, हाँ? कहाँ भगा के लेबे? काय कमा डारथस? काय खवाबे ओला भगा के लेबे, तले तो बता ओला। भीख मांग के खवाबे का? अभी तोर दिमाग ह ठीक नहीं है, थोड़ा रुक, एक दो घंटा आराम कर ले, बढ़िया आराम से सोचबो, चल ओकर बाद का करना है तेला करबो। हाँ चल, लेकिन जो करना है जल्दी करो भाई, चल। हाँ चल ले, चल तो फिर चल। जय जोहार संगवारी हो, आप मन अभी देखे हो लच्छी के लव स्टोरी, ओकर गर्लफ्रेंड के बिहाव होने वाला है। का सच में लच्छी के गर्लफ्रेंड के बिहाव हो जाही? का लच्छी ओकर गर्लफ्रेंड के बिहाव ला होन दिही कि ओकर सियान ला सही में कुटकुट्टा करके मारही? ये सब ला देखे बर आप मन हमर संग बने रहो और ओकर बारे में आप मन ला अगला भाग में देखे मिलही। तो हमर चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो ला लाइक करो, वीडियो ला देखो और कमेंट करो, का का गलती है हमन ला बताओ ताकि हमन सुधार कर सकन। तो ठीक है संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम। तो अब आप मन ला मिलथन हमन ए वीडियो के अगले भाग में।